हमन देखथन कि चुनाव बर बुद्धि के प्रयोग करे जाथे, जे हमन करथन। आवव, पांच ठन पक्ष के बारे में बात करेन। पांच ठन पक्ष, जिहां बुद्धि के इस्तेमाल करे ल चाही, काबर कि बुद्धि से करे चुनाव से हमर जीवन म शक्ति प्रवाहित होथे। पहली पक्ष जेकर बारे में गोठियाल चाहत हौं, वो हवय समय के प्रबंधन में बुद्धि के इस्तेमाल। हमन सबो झन ला एक जतना समय मिलथे। पृथ्वी के हर इंसान ला एक दिन में 24 घंटा मिलथे, त ऐसे काबर कि कुछ झन मन बड़ काम कर लेथे और कुछ झन बिल्कुल भी काम नहीं कर पाथे? काबर कुछ लोग मन शांतिपूर्ण होथे अउ पर्याप्त काम कर लेथे अउ ओमन जीवन के आनंद घलो लेथे, अउ कुछ दूसर मन हर बखत हताश, उत्तेजित अउ अपन चुंदी नोचे बर तैयार रहिथे, तनाव के दवा बर खूब सारा पैसा खर्च करथे? एकर कारण है चुनाव। समय के गलत प्रबंधन तनाव पैदा करथे अउ वो सोख लेथे आपके शक्ति। जैसे एक पाइप द्वारा परमेश्वर से शक्ति प्राप्त करना और मूर्खता के काम करके हमन वो पाइप में छेद कर देना, जेकर से सारा शक्ति बह जाथे। हमन ला थोड़किन समय खाली छोड़े ल चाही, मतलब ई हवय कि हमन ला काम के बीच में खाली समय छोड़े ल चाही, सांस ले अउ सोचे बर। अउ आप ला वो करे ल सीखना है, जे आप बर बुद्धिमानी होए। मैं हर रात 9 बजे सुते ल जात हौं, 9:30 बजे तक सुत चुके होते हौं। मैं रोज सुबह 5:30 बजे उठथौं, बाहर जाए से पहली परमेश्वर संग 2-3 घंटा गुजारथौं, काबर कि मैं बने व्यवहार करे ल चाहत हौं, ओकर जैसे व्यवहार करे ल चाहत हौं, जेकर प्रतिनिधि होए के मैं दावा करथौं, अउ मोला बड़ मदद के जरूरत है। यदि मोला सुबह जल्दी जागना, परमेश्वर संग समय गुजारना है, जेकर से मोला बड़ जरूरत है मोला, तो मोला जल्दी सुते ल चाही। आप ला उ लोग मन ला देखे ल चाही, जे मोला न्योता देथे कोनो ऐसे नाटक या शो बर, जे बने 8 बजे, 9 बजे शुरू होथे, अउ मैं कहथौं, "नहीं, मैं नहीं आ सकथौं।" मोर बच्चा मोला चिढ़ाथे, "दाई, सड़क के बत्ती जल गे, जल्दी घर पहुंचो।" मोला एकर परवाह नहीं कि मैं 67 के हौं अउ मोर स्वास्थ्य बने हे। मैं ऐसे 30 बरस के लोग मन ला जानथौं, जे वो नहीं कर सकते, जे मैं करथौं। एकर कारण ई नहीं कि मोला खूब सारा आशीष मिले है अउ मैं परमेश्वर के विशेष संतान हौं। मोला ओकर बारे में सावधान रहे ल पड़थे, जे मैं खाथौं। मैं जानथौं, मोला खूब सारा प्रोटीन के जरूरत है, तेकर सेती खात बखत मोला सही चुनाव करे ल पड़थे। यदि मैं रात के सूत नहीं पाथौं, तो मोला बने अनुभव नहीं होथे, अउ मैं बुरे अनुभव नहीं करे ल चाहथौं। यदि आप अपन कुछ चुनाव में बदलाव करे ल शुरू करहू, देखो, मैं बहुत बढ़िया प्रचार करथौं भाई। आप शायद ये कहत हो, "परमेश्वर, मैं अतका बुरा काबर अनुभव करथौं?" आप ला थोड़किन अधिक आराम करे ल चाही, थोड़किन अधिक सुते ल चाही, पेय पदार्थ पिए ल बंद करे ल चाही, थोड़किन पानी पिए ल चाही। चेतावनी है। पतरस ला नाव में सुरता करो, यीशु, मैं ऐसे नहीं करे ल चाहत हौं। तो फिर बीमार रहो। आगू हफ्ता एक चंगा करे वाले शहर में आवत हे, मैं शायद ओकर सभा में जाहूं और प्रार्थना करवाहूं। हमन ला समझदार बने के जरूरत हे। मूरख जैसे नहीं जीना है। फिलिप्पिया 1:10 में पौलुस ह गिरजा बर प्रार्थना करिस, अउ मैं आज आप बर प्रार्थना करे वाले हूँ। ऊ नहीं जे आप ला भाथे, बल्कि ऊ जे पौलुस ह गिरजा बर करे रहे, ओह कहे रिहिस, मैं ये प्रार्थना करथौं कि तुम्हर मया, ज्ञान अउ सब प्रकार के विवेक सहित अउ भी घलोक बढ़त जाए, कि तुम्हर मया अपन ला प्रदर्शित करे अधिक गहराई ले जान के अउ व्यापक रूप ले पहिचान के। ई वचन के अनुसार हमर मया स्पष्ट दिखथे, हमर द्वारा बुद्धिमानी से बेहतर चुनाव करे म, इहाँ तक कि तुम्हर बने से बने बात ला मया जानव, सबले ऊंचे अउ बने ला जानव अउ नैतिक अंतर ला भली भांति समझ सकव। पौलुस ह प्रार्थना करिस कि बने चुनाव करिस, बने चुनाव करिस। ओह ई प्रार्थना नइं करिस कि ओकर समस्या गायब हो जाए, बल्कि ई कि ऊ बेहतर चुनाव करय। का आप मोर से सहमत हव? यदि हमन बेहतर चुनाव करे शुरू करबो, तो हमन ला हर मोड़ पे एक समस्या ला सामना नइं करे ल पड़ही। देखो, हमन ला फेर भी समस्या होही अउ हमन ला प्रार्थना करे ल भी चाही। फेर मैं सदा प्रार्थना करवाए वाले कतार म खड़े नइ रहल चाहत हव। यदि आप अपन ला शिकायत करे देखव हर बखत कि आप कतेक व्यस्त हव, त ओला बदल देवव। मैं अपन ला ए कहे सुन के थक गे हंव कि मैं कतका व्यस्त हंव, अऊ मैं दूसर से घलोक व्यस्तता के राग सुन के थक गे हंव। कहो, "कैसे चलथे भाई?" "व्यस्त हंव।" "आप दिखाई नहीं देथव बहन?" "व्यस्त हंव।" यदि हमन ला अपन जीवन के बारे में केवल यही कहना है, त ये दुखद है। आओ, अब बुद्धिमानी अऊ पैसा के बात करथन। कर्ज के दबाव, पैसा के डर भयानक होथे। मैं आप ला कर्ज ले मुक्त होए बर प्रेरित करे ल चाहत हंव। आप चमत्कारिक रूप ले कर्ज रद्द करे वाले कोनो गिरजा के सभा में मत जाओ भाई। अपन क्रेडिट कार्ड के कर्ज चुकाओ, सुविधा बर इस्तेमाल करो, ऐसे वस्तु खरीदे बर नहीं जेकर बर पैसा नहीं है। बहुत झन बर ये कठिन है, काबर कि आप पहिली ले कर्ज म डूबे हो। आपके भावना ला समझथव। हमर ऊपर घलो के एक घांव ऐसे कर्जा रहिस, हमर बिहाव के कुछ साल बाद। ऊ क्रेडिट कार्ड नहीं लेल चाहत रहिस, मैं ओकर ऊपर दबाव डालेंव, जैसे कि होत रहिस, हमर ऊपर क्रेडिट कार्ड के बड़ कर्ज चढ़ गिस अऊ ओमन दबाव डाले लगिस। हमन हर माह न्यूनतम रकम देत रहेन, आगू म हमन ऊपर पाछू माह ले अधिक कर्ज होतिस, तेकर सेती ओह दृढ़ता ले फैसला करिस कि हमन ओला चुका देबो। मैं आपसे सच कहत हंव, आगू 2-3 बरस ले हमन ला मंदी म दिन गुजारे ल पड़िस, अऊ हमन पहिली ले बड़ मंदी म जियत रहेन। उस समय के बाद से हमन जब भी क्रेडिट कार्ड इस्तेमाल करेन, पैसा के भुगतान करेन। माह के समाप्त होए पर मैं ह सेखी बघारे बर नहीं कहत हंव, मैं एकर सेती भी नहीं कहत हंव कि आप ला बुरा महसूस होए, काबर कि मैं जानत हंव बड़ झन ऐसे नहीं कर पाथे, बल्कि मैं बताए ल चाहत हंव, ये आप बर मुमकिन है। यदि आप विश्वास नहीं करहू कि मुमकिन है, तो आप कभो ऐसे नहीं करहू। आप बर संभव है पैसा बचाना और नकद देके खरीदना। ये संभव है। आप पैसा बचा सकथो, अपन आगू गाड़ी बर नगद ले सकथो गाड़ी। आपके ऐसे हाल है, आप ओकर बर पैसा बचा सकथो। क्रेडिट कार्ड द्वारा भरना कतेक आसान होथे, फेर ओकर बिल तो आथे ना भाई। मैं लोग मन ला ऐसे परिस्थिति में नहीं देखे ल चाहत हूँ, जिहाँ यदि ओकर नौकरी छूट जाए तो आतंकित होए, घबराए। आपात स्थिति बर कुछ पैसा बचा के रखो, अपन सबो पैसा झन खर्च करो। डेव ला पैसा बचाए के सचमुच बने व्यवहारिक ज्ञान है। वो 12वीं तक पढ़े है, फेर मैं ह ओकर से बने पैसा के प्रबंधक आज तक नहीं देखे हूँ। ए पेचीदा नहीं है, ओला कॉलेज जाके पैसा के प्रबंधन करे ल सीखना नहीं पड़े। ओकर ई मंत्र है, थोड़किन थोड़किन बचाओ, थोड़किन खर्च करो, थोड़किन दान करो। ये कठिन नहीं है भाई, थोड़किन बचाओ, थोड़किन खर्च करो, थोड़किन दान करो। आसान है। मैं यहाँ ऊपर हूँ। वो कहिस अपन सीमा म। ये स्पष्ट है कि हमन ला अपन सीमा म थोड़किन बचाना, थोड़किन खर्च करना, थोड़किन दान करना जरूरी है। हमन सबो के एक सीमा रेखा होथे। यदि हमन अपन सीमा म रहिबो, तो परमेश्वर हमर सीमा के विस्तार करही, काबर कि हमन ओकर सम्मान करथन, जेन हमर करा होथे। परमेश्वर आप ला नवा गाड़ी काबर दिही, जबकि आपका गाड़ी कूड़ेदान जैसे दिखथे? आमीन। आप सोचो, ये कोनो आत्मिक बात नहीं है। हव जी है, मैं आप ला सिखात हूँ कैसे जीना चाही। ये सबो बाइबल के सिद्धांत है भाई। बाइबल हमन ला सिखाथे कि हमन ला अतेक बचाए के चाही कि अपन बच्चा मन के बच्चा बर विरासत छोड़ सकबो, कि एक बने आदमी अपन बच्चा मन के बच्चा मन बर विरासत छोड़थे भाई। आप ला डरे के जरूरत नहीं होए चाही कि आज का करबो, का करबो भाई, जब रिटायर होबो। और यदि आप अब कुछ नहीं करहू, सबो झन कहो अब, अब कहो सब। यदि आप अब कुछ नहीं करहो, कहो अब, त कब करहूँ? जब चिड़िया खेत चुग गे होही, आप ला अभीचे कुछ करे ल चाही। ई झन सोचो, मैं शेखी बघारे बर ई कहथों, बल्कि आप ला ई बताए बर कि का संभव है यदि आप धैर्य ले इंतजार करहू। देखो, कोनो भी कर्ज ले मुक्त नहीं हो सकथे यदि ओमे धीरज नहीं होही इंतजार करे के। आमीन। धैर्य में शक्ति होथे। जब आप धीरज ले जीथव, तो जीवन शक्तिशाली होथे। हमन ई सेवकाई में केवल एक घांव उधार ले रहे हन, अउ वो भी असल में उधार नहीं रहिस। हमन एक ठन फोटोकॉपी मशीन के किस्त भरे रहेन, जे हमन एक बैप्टिस्ट गिरजा ले खरीदे रहेन। सेवकाई के शुरू में जब हमन देन 50 डॉलर के किस्त, ओकर बर उ इकलौती चीज रहिस, जे 30 बरस में अपन सेवकाई में हमन कभो कभार उधार ले रहेन। काबर? काबर? मैं ह शायद कर्ज ले ले होतेंव, काबर कि मोर में डेव के जैसे धैर्य नहीं है। फेर डेव कहिस, "नहीं, हमन बिल्कुल कर्ज नहीं लेबो।" ओकर ऐसे नानकुन खाता होथे, जिहाँ वो कोनो इमारत बर पैसा बचाथे। कतका घांव 3, 4, 5, 6 बरस बर कोनो ऐसे चीज बर बचाथे, जेकर हमन ला बाद में जरूरत हो सकत रहिस। ओकर बड़ छोट-छोट खाता होथे। जब वो नानकुन रहिस, मोजा में पैसा बचात रहिस। ओकर दराज में एक मोजा होतिस, जेमे पैसा होतिस। वो कुछ पैसा बचात रहिस, खर्च करत रहिस, दान करत रहिस। 16 बरस के उम्र में ओहा अपनी पहली गाड़ी नकद खरीदिस, काबर कि ओहा ओकर योजना बनाए रहिस, शायद उ बखत जब वो एक लइका रहिस। कुछ झन बिल्कुल बचत करे ल नहीं जानथे, सब खर्च कर देथे। कुछ झन बिल्कुल दान नहीं देथे। बाइबल म मलाकी 3 में साफ लिखे हवय, "अपन चढ़ावा अउ दसमांश ना देके परमेश्वर ला झन ठगव।" ई सुन के कोनो कहे सकथे, "हमन दसमांश म विश्वास नहीं करथन।" नासमझ हो, आप दे से बचे के कोशिश करथो। यदि वो नियम के अधीन दसमांश देत रहिस, तो हमन ला अनुग्रह के अधिक कतेक देल चाही? मैं भी दसमांश में विश्वास नहीं करथों, ओकर से कहीं अधिक देल चाहत हूँ। सबो दसमांश भंडार में ले आवव कि मोर भवन में भोजन वस्तु रहाय, कि मोर भवन में मीट रहाय। एकर अर्थ हे हमन ला ओ स्थान ऊपर देल चाही, जिहाँ हमन सीखथन अउ आराधना करथन। अपन पैसा कोनो भंडार म देवव, आत्मिक स्थान ऊपर, ताकि जब उहाँ दूसर झन मदद मांगे आय, तो ओमन ला मदद मिलय। हव, सब ला मदद मिलय। मोर ले का अपेक्षा होथे, यदि कोनो औरत अपन तीन ठन बच्चा संग रोत होय मोर दफ्तर म आही अउ कही, "मोर पति ह मोला छोड़ के भाग गेस, मोला मकान खाली करे ल पड़िस, मैं अपन बच्चा मन ला खाना नइ खवा सकथों, आप मोर मदद करहू?" मैं का कहूँ? "माफ करो, हमर करा अतका पैसा नइ हे, का करूँ?" नहीं, बिल्कुल नहीं। हमन ला हर बने काम बर दे ला तैयार रहे चाही, बाइबल में लिखे हे। हर बने काम बर आप केवल तभी कर सकथो, यदि आप ओकर योजना बनाहू समय ले पहिली। अब सुनो, सब दसमांश भंडार म ले आवव। अब ई सुनो, मोला परखो कि मैं आकाश के झरोखा तुम्हर बर खोल के तुम्हर ऊपर अपरंपार आशीष के बरसा करथों कि नहीं, मैं तुम्हर बर नाश करे वाले मन ला झड़कहूं। तब सबो जाति मन ह तुमन ला धन्य कही। मैं एक सवाल पूछथों, कतको बाइबल ऊपर विश्वास करथे? अब मैं पूछथों, ना दे वाले मसीह मन के संख्या दे वाला मन से अधिक हे। असल में आंकड़ा हमन ला ये बताथे कि केवल 20% मसीही मन दसमांश देथे। फेर हमन सबो बाइबल ऊपर विश्वास करथन, बने, त फेर हमन दसमांश काबर नहीं देथन? मैं पूछत हंव, दसमांश काबर नहीं देथन भाई? ए कतेक अद्भुत वादा है, मैं तुम्हर बर नाश करे वाले मन ला झिड़कहूं, तुम्हर बर आकाश के झरोखा ला खोलहूं। यदि आप परमेश्वर ला वो 10% नहीं देहू, तो शैतान ओला चुरा लिही। हेलो, यदि आप परमेश्वर ला 10% नहीं देहू, तो शैतान ओला चुरा लिही। ओला परमेश्वर ला देहू, त बचे हुए 90 फीसदी जे वो आप ला रखे ल देथे, ओला से ज्यादा बेरा तक बचे रही, जतका 100 प्रतिशत ह रहिना रहिस। यदि आप ला वो रखे ल देथे, यदि आप चाहो तो एकर ऊपर विश्वास कर सकथो या नहीं? फेर वो एमे है। थोड़किन पैसा खर्च करो। कुछ लोग मन ला पैसा खर्च करे ल नहीं आथे। ओकर ऐसे अजीब रुख होथे कि मैं नहीं लेहूं, मैं एकर बगैर रह सकथंव, मैं ओकर बगैर रह सकथंव। तब वो दूसर लोग मन के आशीष ला देख के जलथे, नाराज होथे और ओकर सही जैसे रुख होथे। देखो, यदि आप चाहत हो तो जाके अपन बर कुछ खरीदो। आश्वस्त करो कि आप थोड़किन देथो, थोड़किन बचा रखथो। सबो पैसा झन खर्चो, थोड़किन खर्चो। सबो पैसा आपात स्थिति बर झन बचाओ, थोड़किन आनंद लेओ आज। बातचीत में बुद्धिमानी। हमन ई विषय ऊपर बहुत बोल सकथन ना। जीवन अउ मृत्यु के शक्ति जीभ में हवय। जे ओकर आनंद लूटही, वो ओकर फल खाही। जीवन अउ मृत्यु, आप अपन ला दुखी कर सकथो या खुश भी, उ शब्द मन द्वारा जे आप बोलथो। ऐसे बड़ महान वचन है पूरा बाइबल में। सही समय ऊपर दे सही उत्तर मनुष्य ला बड़ आनंद देथे। मोर करा ओकर बारे में सिखाए बर समय नहीं है, काबर कि मैं आगू वचन ऊपर कुछ मिनट सिखाए ल चाहत हूँ। आप मोला क्षमा कर देव यदि मैं 5 मिनट अधिक बोलूँ, आप ला जल्दी मिलही खाए बर समय, जाके खाए के इच्छा होवत हे। आओ 1 मिनट अनैतिक संबंध की मूर्खता के बारे में बात करें। नीति वचन 6:32। कतेक घांव मोला घबराहट होथे जब लोग मन अतका शांत होथे। फेर जे पराई स्त्री ला देखथे, वो निर्बुद्धि है, जे अपन प्राण ला नाश करे ल चाहथे, वो अइसने करथे। बताओ, कोनो आखिर अइसे काबर करही? काबर कि ओला वैसे अनुभूति होइस। ओला वैसे अनुभूति होइस, लालसा होइस, लालसा होइस, बने होइस। देव अउ मैं हंसे अउ बहुत हास्यजनक अउ मयारू रहिस, फेर साथ ही बहुमूल्य घलोक। हमर एक मितान के लइका ह हाल ही म किशोर मन के एक समस्या ले मुक्ति पाइस। ओला ड्रग्स लेके आदत रहिस। ओहा एक प्रोग्राम म ओकर से मुक्ति पाइस। ओहा बड़ बात सिखाए गे रहिस अउ एक बात मन में से ओला सिखाए रहिस कि लालच ले कइसे भागना है। ओहा शायद एकर ऊपर बड़ दबाव दे होही कि लालच ले दूर भागो। जब ते इहाँ ले बाहर जाओ, लालच ले खिलवाड़ झन करो, ओकर से दूर भागो। एक दिन दाई संग एक पेट्रोल पंप म रुकिस, जिहाँ एक छोटे से दुकान घलोक रहिस। ओकर दाई कुछु पिए बर ले ल गइस अउ वो बाहर रुकिस अपन गाड़ी म गैस डलवाए बर। एक सुंदर लड़की मन से भरे हुए गाड़ी उहीच आइस, ओकर से छेड़खानी करे से भाग के दुकान में गइस, जिहाँ ओकर दाई रहिस। ओकर दाई ह पूछिस, "का बात है?" वो कहिस, "मैं भागत हूँ।" दाई पूछिस, "एकर का मतलब, ते भागत हस?" ओ कहिस, "मैं भागत हूँ।" ओहा ये अपन दिमाग में बैठाए ले रहिस, "लालच ले भागो, लालच ले भागो," अउ वो असल में लड़की ले भागत रहिस। हमन में से कुछु बड़ झन ला भागे के जरूरत है। बुद्धि इस्तेमाल करो। घर में एक पत्नी और तीन ठन बच्चा है, आपके पत्नी के वजन तीन ठन बच्चा ला जन्म दे से 10 पाउंड वजन बढ़ गे है, तो आप ला रोज कोनो ऐसे 25 बरस के स्त्री संग दफ्तर नहीं जाए चाही, जे खूबसूरत होए, छोट-छोट कपड़ा पहिरे। काबर कि बुद्धिमानी नहीं है, ई तरह के बड़ बात होथे। बहुत बात होथे भाई, मोला कभू समस्या नहीं होही। अपन ऊपर अतेक विश्वास झन करो, आपके एक शरीर है। और यदि आप ला थोड़किन घलोक लालच होए शुरू होही, लोग मन अनैतिक संबंध में गिरथे नहीं, ओकर चुनाव करथे। हमन पाप में गिर नहीं जाथन, मोला एकर से नफरत है, मैं पाप में गिर गयो। नहीं, आप चुनाव करे। बने, अब ध्यान देव, मैं थोड़किन पाछू जात हूँ, बने बनथों। यदि आप ऊपर कर्जा है, तो आप अपराधी नहीं हवो, आप मुक्त हो सकथो। यदि टीवी देखे वाले या इहें बैठे कोनो इंसान, यदि आप अनैतिक संबंध बनाए रहे हो, तो आप बर अभी भी घलोक आशा है, आप क्षमा कर सकथो, क्षमा पा सकथो। आप ला सच बतावत हो ई बात कि यदि कोनो एक घाव लालच के सामने घुटना टेकथे, त आगू घाव ओकर बर ई अउ आसान हो जाही, ओ फेर ओ करही। तेकर सेती मैं आप ला भलाई बर आपके सामने प्रचार करथो, काबर कि लोग मन ला बने नइ लगय खड़े होके ई तरह के बात करना, फेर कोनो ला त करे ल पड़ही भई। अउ मैं कुछ समय ले बात नहीं कहता, अब मैं कहूँ, यदि आप एक धर्मपरायण औरत हवव, आप ला सावधान रहना है कि आप कैसे कपड़ा पहिरथो, आप ला चारा नहीं बनना है। आपका कपड़ा नहीं होए चाही बड़ पारदर्शी, बड़ कसे, बड़ ऊंचा या बड़ नीचा। आमीन। अपन ला आईना में देख के झन कहो कि मैं सुंदर दिखथों कि नहीं। कहो, मैं परमेश्वर के प्रतिनिधित्व करथों। अउ का ओ खुश होही मोर ई तरह ले दिखे से? शायद मोला एकर से थोड़किन आगू जाए। देखो, जब आप स्कर्ट पहनथो तो केवल ई तरह ले झन देखो, थोड़किन झुको, फेर देखो। मैं नहीं जानथों कैसे समझावं। लोग मन सोचत नहीं, मुमकिन है आप शायद बने दिखो जब आप ऐसे हो, मान लेओ आप कुछ ऐसे वाला कपड़ा। मोला सावधान रहे ल पड़थे, मैं ह आदत डाले हों कि जब झुकथों तो ऐसने करथों हाथ ला। मैं एकर बारे में नहीं सोचे हूँ कभू। आपके दाई ह शायद आप ला नहीं बताइस, तेकर सेती मैं आपके दाई सरी बतावत हूँ आप ला, अउ कहत हूँ, लालच ले भागो, पाप के हर रूप ले परहेज करो। बाइबल हमन ला सिखावत हे। का कोनो बात बाकी हे जे मैं आप लोग मन ला बताय ल चाहत हूँ? कोनो बात तो है। आखिर में मैं मितान के बारे में बात करे ल चाहत हूँ। पांच ठन बात रहे, समय, पैसा, शब्द, अनैतिक संबंध। आप सावधान रहो कि का देखथो। मितान अउ साझेदारी मन, मोर विचार ले, हमन जेला मितान बताथन, हमर संबंध जेकर संग होथे, ओकर से कहूँ अधिक महत्वपूर्ण होथे, जेतेक हमन कल्पना नहीं कर सकथन। लोहा लोहा ला तीखा करथे। ऐसे इंसान के संग रहो, जे केवल अपन जीवन शैली ले आप ला ऊंचा उठाए अउ बने बनाए बर प्रेरित अउ प्रोत्साहित करे। मोर बर काम करे वाले लड़की मन में से एक है, जेकर संग मैं बड़ समय गुजारथों। ओ कहिस, आपके संग रहे से मैं ह एक बने इंसान बन गे हूँ। ये बड़ बने प्रशंसा है। मैं सोचथों कि हमन सबो बने ऐसे प्रशंसा होए चाही हमर बर, केवल आपके संग रहे से मैं ह बने इंसान बने हूँ। ई ह मोला ज्यादा बने बना दिस। ई ह लोग मन संग मोर व्यवहार ला और बेहतर बना दे हे। यदि आप कोनो असभ्य इंसान संग रहिथो, तो आप सोचथो असभ्य होना सही है। फिर यदि बने व्यवहार वाले संग रहो, तो जल्दी से आपके व्यवहार बेहतर बन जाही। कुछ मन के जीवन में सुधार हो सकथे, केवल कुछ बने मितान ला चुन के आप बर बने होही। घर म अकेला रहूं, गलत लोग मन संग रहे के बजाय अच्छे लोग मन संग रहो। आमीन। अब सचमुच जोर से चिल्लाओ, बुद्धिमानी। बुद्धिमानी भरे चुनाव करे से हमर जीवन म शांति आथे। बुद्धिमानी हमन ला देवाथे अपन संबंध मन में सफलता, दफ्तर में सम्मान अउ आर्थिक स्थिरता घलोक। उ हमर जीवन के हर पहलू ला प्रभावित करथे। तेकर सेती हमर बुद्धिमानी ला ना खोजे के कोनो कारण नहीं है, काबर कि उ हवय बाइबल में दुनिया के सबले बहुमूल्य वस्तु मन में से एक है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।